साली जी के काट लो या भाभी जी के चाट लो। अब साली जी के काटेला कि ना ई बात के तो पता ना बा भैया, लेकिन तहार टिकट जरूर कटल बा। ई देखा ना कैमरा मैन के इहो भी मजा लेता। ए लगाओ ना दोसर। मार्केट में बिके हर एक माल धस के। अच्छा की बात बा, हमरा तो पते ना रहला कि तोहरो 10 रुपये में बा। बड़ा सस्ता बा हो बुची। होली में चिखला न देत बनी हंस के। हाँ अब हंस के देवे नु करबू, जब गरम गोदाम में सलेंसर जाई तब नु माई रे माई करे लगबू। एक एगो प्लेट लेके आपस में बांट लो। अरे ना भैया ना, हम अपन प्लेट लेके आवत तानी, हमरा के तनी ज्यादा दिवा दी हो। कहीं ज्यादा दिवावे लगबो लोग सबके त पच पच करे लगी कि ना। साली जी के काट लो। अरे भैया एमे काटे वाला कौन बात बा, इतना सुंदर सामान के एहू काटेला का। आ कहीं जोश में ज्यादा कटा गई तो EMCH के तो डॉक्टर भी एडमिट ना करी। हमको नहीं पता। तो बताई तो एकरा के लंदन भेजे के ना पड़ी प्लेन से। लो या भाभी जी के चाट लो। भाभी जी के चाट लो। साली जी के काट लो या भाभी जी के चाट लो। साली जी के काट लो या भाभी जी के चाट लो। क्या बोला तूने? भाभी जी के चाट लो। भाभी जी के चाट लो। बड़ा नु चाटे के एक्सपीरियंस बा भैया। आ इतना सबन के बीच में ऐसे जीभ निकाला तारा भैया की जैसे लागत कि भूखाइल कुकुर होखे। क्या बात कर रहे रे बाबा? ना ना हमार मतलब रहला कि खाली चटबे करबा कि कुछ और करबा। अरे कुछ और करबा तब नु लइका पैका होइहन त। कितना लोग सवाल उठावता। आ खेसारी भैया के ना देखल ह कि कितना चैलेंज देत रहन, त कुछ और भी कल। आ तहार है चटाई देख के नु भैया हमरो नु मन करता। एगो काम करतानी, हमहू जातानी केकरो के चाट के आवतानी। त रहुओ लोग जाई पवन भैया के साथ, रहुओ लोग चाट के आई। आ चैनलवा के सब्सक्राइब करके जाई। मिला तानी कोनो और वीडियो में, तब तक ले बाय बाय, टेक केयर, जय हिंद।